31 मार्च शुक्र दिन मेटली प्रखंड कर सतकेया चा बगान में अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर छात्र संघ बैठले एगो अखड़ा सभा कर आयोजन करल जाय रहलक, जेकर में डुअर्स कर अलीपुरद्वार, जलपाईगुड़ी जिला कर विभिन्न प्रखंड से छात्र अगुवागण मने उपस्थित रहलाई। बैठक में आदिवासी मन कर शिक्षा व्यवस्था कर ऊपर चर्चा करल गेलक। बैठक कर दौरान छात्र मने शिक्षा कर क्षेत्र में होवे को वाला परेशानी और सुविधा कर ऊपर अपन अनुभव के बतालाई। छात्र मने कहलाई कि आदिवासी छात्र मन के भाषा के लेके काफ़ी समस्या होवेला और एडमिशन कर दौरान सही जानकारी और गाइडेंस नहीं होए कर कारण से भी काफ़ी दिक्कत कर सामना करे पड़ेला। ये दिन विशेष तौर से उपस्थित रहा छात्र संघ कर अगुआ राज उरांव, उर्मिला लाकड़ा, सुजीत बारला, सुजाता खड़िया संग और भी बहुते मने। तो ऐसे हमीन मतलब छात्र मन के कलेक्टिव करे के सोचत रही कि हमीन कर एज स्टूडेंट मतलब स्टूडेंट लाइफ में बहुत ज़्यादा चैलेंजेस फेस होएला कि हाँ हमीन कर एडमिनिस्ट्रेशन लेवल में मतलब काम करे के लिए। तो एखन हमीन कोविड के बाद देखी थी कि स्टूडेंट मन के और ज़्यादा चैलेंजेस फेस होते, वो एग्ज़ाम हो या और कोई भी काम कर ली के हो। तो सेके ली के हमें नहीं बतियात रही कि का का प्रॉब्लम हो स्टूडेंट मन के लिए के और उके हमें कैसे करके सॉल्व करे जाब और उकर लेके हमें कलेक्टिव होए चाहती एज आदिवासी स्टूडेंट मन सब के या नॉर्थ बंगाल यूनिवर्सिटी है से स्टूडेंट मन के साथ में। तो आज हमें फिलहाल माल कॉलेज के स्टूडेंट मन के साथ में बैठ रही। जितना भी डेवलपमेंट होएला जितना वो एनबीओ से कनेक्टेड है जितना भी, और एनबीओ के ये जो भी गवर्नमेंट बॉडी होएला वो सरकार से चाहिए होते। तो कॉलेज में जितना डेवलपमेंट होएला वो पैसा के रहे कहाँ करे के कौन ये का कहना साइंस विभाग बनाए थे या फिर तो के हिस्ट्री के कॉलेज या फिर ज्योग्राफी के कोनो और एक हॉस्टल स्कूल बनाए। तो हमनी के परिमल मित्र स्मृति महाविद्यालय में बहुत ज़्यादा समस्या है, जैसे कि भाषा के लेके हमनी हिंदी स्टूडेंट हकी त इस बार हमनी के कहल जाते है कि हिंदी में एग्ज़ाम नहीं हो के, बट हमनी के जब एडमिशन लेने से बतल नहीं जाए रहा कि तुनी हिंदी में एग्ज़ाम देख नहीं सकबा के। उस टाइम ले ले लेन कि हिंदी स्टूडेंट भी ले यहाँ एडमिशन कर सकबन के। एखन हमनी दुई बे first year second year exam दे दिली, एखन थर्ड ईयर में हमनी कहतन कि हिंदी में देख नहीं सकबा, तुनी के जाए रहा कार्तिक राव कॉलेज। बट इकर में हमनी के बहुत दिक्कत हुई, हमनी हिंदी स्कूल से हकी तो इस चीज़ कर लगी हमनी के एखन कॉलेज मिशन करल जाते, हमनी हिंदी स्कूल से पढ़ के है तो हिंदी स्कूल कर कोनो वैल्यू न के, इकर लगी बहुत ज़्यादा ही समस्या है। और मोर नाम है पूर्णिमा लोहार।